संगवारी हो, नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो देख सकथो संगवारी हो, कामेश ह कैसे बदमाशी करत हवय। ओकर दीदी मन खेलत हवय, वहाँ दे खिलौना, त कामेश ह ओकर खेलन नहीं देथे, एकदम बदमाशी करत हवय। देख सकथो कैसे एकदम। का होगे तोला? जा अपन घर। चल, अब तोला तो अंदर मारी छोड़ के आबो। ए दे ओकर छाया दीदी खेलत हे, अउ ओकर बड़े दीदी ह वही दे ओला छोड़े बर गे हे। अउ बैठो नहीं कहा संगवारी हो, देखो कामेश ह बहुत बदमाशी हो गे, वो चलना सीख गे हे ना, तो देखो अपन कैसे चलत चलत आत हे, कैसे रोवत हे संगवारी। अउ छोड़ दिस अकेला करके रोवत हवय संगवारी हो कामेश ह। चल आ बेटा, हर नहीं सुआएगा वो। आज संगवारी हो आवत हवय, कैसे चलत हवय, देखो संगवारी हो। अउ गिरबे ता, अबे गिरही नहीं संगवारी हो। ये जगह देखो, ये दे सीढ़ी हे, ये जगह गिरे के डर हे, फिर भी यहाँ कैसे करत हे देखो। ये दे उतरे बर करत हे, देख अभीचे गिर गे रही संगवारी हो, एकदम बदमाश हो गे हे। हाँ, जब से चलना सीखे तब से महू थोड़ा परेशान कर दे, एती भागथे ओती भागथे कामेश ह। अब मोर जगह आए बर करत संगवारी हो। तो दे ओकर दीदी मन फिर खेले बर बैठ गे। तुमन का खेलत? ए कामेश ह एकदम बदमाश हो गे संगवारी हो। ए दे, इकर मन के फ्रिज हरे संगवारी हो। आओ दे, खाना पीना बनात हे मन, खेलत हवय। सरसों। का साग बना हो दीदी हो? ये सरसों है। हाँ। हमन का साग बनात हन? मुनगा आलू बनात हन। महू ल दो भाई। हाँ। अब ये कामेश ला देखो, बदमाश ला, और कैसे खेलत हवे। कामेश, ए कामेश, एकदम बदमाश हो गे बेटू। बाबू ही बाबू, बाबू रे। पाइप ला संगवारी हो खेलत हवय, जो सुबह सुबह पानी आथे, एमा हमन पानी भरथन। कैसे चिल्लावत हवय देखो संगवारी हो, मोला छोड़ बोला संगवारी हो, यहाँ नहीं छोड़ो कामेश बेटा, नहीं बेटा। चप्पल मन ला खाए बर करथे संगवारी हो, अउ लइका खाए चीज ला खाए नहीं संगवारी हो, अउ नहीं जो नहीं खाना चाहिए ओला खाथे लइका मन। मोर चप्पल ला खावत हवे, छोड़ बेटा। अउ पाइप ला देखो, मुंह में हर चीज ला मुंह में लेगथे, अउ चप्पल ला देखो, वो दे, छी रे बेटा। कैसे करथस जी कामेश? तभो ले पाइप ला खेले बर नहीं भुलात हो। अच्छा लगत हे ना जूस? कामेश, वो जगह कैसे करथस यार बेटा? देखो संगवारी हो कैसे चिल्लात, मोला खेलन नहीं देत मम्मी हा बोलत हे। ए रे छाया ह मोर बर काला जूस लाए हे। जा तुमन पियो जूस। कामेश, एती खेलथे बेटा। अरे एती रे, अरे कामेश, कैसन चिल्लावत संगवारी हो, देखो मोला खेलन नहीं देत हो करके। ए बेटा, कैसे करथस? एकर मुंह ल देखो ना संगवारी हो, कैसे दिखत हे। आ ना बेटा, ये दे, गिर तक हो गे, ये दे। मैं जात हूँ, बाय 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 कामेश। ये दे दे, अब बैठ जाथे संगवारी हो ये। दिखा बेटा तोर मुंह ला। अब फिर इकर मन डहार भागत हवय, तन फिर एल थपरा में देख बगाई। ओ दे। सुनो ना, वही छोड़ के छोड़ो। अब छोड़ो, छोड़ो। फिर एकर दीदी ल छोड़े बर जावत हवय वही दिन। अभी एकर मामा मन आए रहिस हवय संगवारी हो, तो एप्पल ल लाए हवय, तो उही ल खावत रहिस हवय। ओला खात हे, फिर फेंकत हे, अब फेन आही ओला फेंक के। ओ दे। अब चलना सीख गे संगवारी हो, ये भी अतन 1 साल के बाद अहू एकदम भागही, एती भागही, अभी ले भागे शुरू करे, कैसे केला। का खात हस बेटा? महूँ ल दे ना, महूँ ल दे ना। हाँ, देखो तो संगवारी हो कैसे खावत हे। खा ले बेटा, खा ले, केला, केला। मोला नहीं देच ना, अपन दीदी ल देखथे ना, छाया ल, तन दौड़त दौड़त आ जाथे। बचपन से ओकर साथ हे ना, ओकरे वजह से पहचान डरे अब्बड़। देख डरिस, हंसी होगे। हाँ, एकदम खुश होगे संगवारी हो, है ना बेटा? आजा, आजा, आजा। तो हमर ब्लॉग में इतना ही संगवारी हो। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ और बने रहो हमर नवा ब्लॉग में। तब तक बाय बाय।